ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदासीं। कराची जिले के कोरंगी जे इब्राहिम हैदरी पुलिस जी कामयाब कार्रवाई ख़ौफ़ जी अलामत बणियल अज़ीज़ उर्फ बड़ा गिरफ़्तार थी वियो आहे। कोरंगी गिरफ़्तार जवाबदार जे कब्ज़े मां हैंड ग्रेनेड ऐं हिकु 9mm पिस्तौल मैगज़ीन ऐं गोलियूं हथ करण जी दावा कई वई आहे। पुलिस मूजिब जवाबदार शहरियुनि खे हैंड ग्रेनेड ॾेखारे फुलट ऐं अगवा जूं वारदातूं कंदो हो। कराची जे इलाइक़े कोरंगी जे इब्राहिम हैदरी पुलिस कार्रवाई कंदे ख़ौफ़ जी अलामत बणियल अज़ीज़ उर्फ भट्टा खे गिरफ़्तार कयो आहे। कोरंगी गिरफ़्तार जवाबदार कब्ज़े मां हैंड ग्रेनेड ऐं हिकु 9mm पिस्तौल लोड मैगज़ीन ऐं गोलियूं हथ करण जी दावा कई वई आहे। पुलिस मूजिब जवाबदार शहरियुनि खे हैंड ग्रेनेड ॾेखारे फुलट जी कोशिश कंदो हुयो। अपडेट मालूम कंदासीं। निज़ामुद्दीन भुट्टो असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। आगाह कजो इन हवाले सां। जी ही इब्राहिम हैदरी थाने जी हद में एक घुर्बल जवाबदार गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त ही जवाबदार जेको आहे उहो केतिरनि केसनि में घुर्बल हो। हिन जवाबदार वटां जवाबदार जो नालो आहे अज़ीज़ उर्फ भुट्टा, जंहिं वटां जेको आहे उहो ग्रेनेड हथियार बरामद करण जी दावा कई वई आहे। पुलिस जो चवणु आहे त ही इंतिहाई घुर्बल जवाबदार हो। शहरियुनि खे ग्रेनेड ऐं ॿिया हथियार ॾेखारे उन्हनि खे फुरलुट कंदो हो ऐं शहरियुनि खे अगवा करे ऐं उन्हनि खां भुंग तलब कंदो हो। जॾहिं त पुलिस जो चवणु आहे त हिनखे इंतिहाई वॾी हिकमत अमली सां जेको आहे उहो गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं वधीक हिन जे जेका आहे उहा केसनि जी जांच कई पई वञे। पुलिस जो चवणु आहे त ही कराचीअ जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वञी कार्रवाइयूं कंदो हो ऐं इंतिहाई जेको आहे उहो ख़तरनाक जवाबदार आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी। निज़ामुद्दीन भुट्टो तफ़सील ॾिना।